presented by Razadraz Entertainment. बहे पुरुवा बयार ए रामा चैत महिनावा बहे पुरुवा बयार ए रामा चैत महिनावा बहे पुरवा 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 बयार बहे पुरवा बयार बहे पुरवा बहे पुरवा बयार बहे पुरवा बयार रे रामा चैत महिनावा बहे पुरवा बयार रे रामा चैत महिनावा बहे पुरवा बयार रे रामा चैत महिनावा कामु नाही करताटे अमावा के चटनी अमावा के चटनी हो अमावा के चटनी दिन भर खेतावा में होत बाटे कटनी होत बाटे कटनी हो होत बाटे कटनी काम नाही करताटे अमावा के चटनी दिन भर गेहुए के होत बाटे कटनी भइल बाटे सभे लाचार हो आहे भइल बाटे सभे लाचार हो सभे भइल बालाचार सभे भइल बालाचार ए रामा चैत महिनावा बहे पुरवा बयार ए रामा चैत महिनावा बहे पुरवा बयार ए रामा चैत महिनावा फाटताटे ओठ मुँह बहुते बुझात बा बहुते बुझात मुँह बहुते बुझात बा चैत के हवा नाही सहले सहात बा सहले सहात नाही सहले सहात बा फाटताटे ओठ मुँह बहुते बुझात बा चैत के हवा नाही सहले सहात बा हो ताटे बहुते बेकार हो आहे हो
चंदन बेदरदी कहता बात साचे कहताटे साचे कहता बाटे साचे रह बजा बच के तो लागी नहीं आचे लगी नहीं आचे हो लगी नहीं आचे सोनू बेदरदी कहता बात साचे रह बजा बच के तो लागी नहीं आचे इंद्रजीत दीवाना दी प्यार हो अहे इंद्रजीत दीवाना दी प्यार हो अरे इंद्रजीत दीवाना दी प्यार हो अरे इंद्रजीत दीवाना दी प्यार हो अरे इंद्रजीत दीवाना दी प्यार रे रामा चैत महीनामा बहे पुरुआ बयार रे रामा चैत महीनामा बहे पुरुआ बयार रे रामा चैत महीनामा बहे पुरवा बयार रे राम चैत महीनावा बहे पुरुआ बयार रे रामा चैत महीनामा बहे पुरवा बयार रे राम चैत महीनावा बहे पुरुआ बयार रे रामा चैत महीनामा बहे पुरवा बयार